नमस्कार। जय महादेव जी। हरिओम, जय महादेव जी। जय महादेव जी। आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे इण प्रोग्राम में घणे मोनू स्वागत है। दोस्तों, अपणे हाथे आज मेहमान है जगमाल सिंह जी बारासण गुड़ामालानी और हाल में कार्यरत है बाड़मेर। तो हर बुधवार ने मिलण सारू आ जावे और आप हूँ अरूबरू भी करवाओ। और जब जगमाल सिंह जी आवे जावे तो बहुत ही आनंद आ जावे और बात रो एक रूप ही अलग तरह हूँ आवे। तो जगमाल सिंह जी, जी। अपणे भाई सैणों ने आज आप बात सुणावो। सुणाओ सा। तो आज री अपणी बात है जी। एक भजन है, एक भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का ना करना। ना करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर ना रहना। अगर किण मिनख रो ई कोई भलो हो जावे आपां हूँ, तो उणरो भलो जरूर करणो। अगर आपां हूँ अगर दूसरे मिनख रो कदी भलो नी वे कोई जीव रो, तो दुख कदी नी देणो, क्योंकि वो आपरे खोसे आपरी ओढ़े। पर देखो, ओ तो जगमाल सिंह जी संसार है, मिनख आपरे दुख हूँ दुखी नी है, इतो पाड़ोसी रे हुख हूँ दुखी है। है नहीं? पाड़ोसी रोटी बेटो होरो क्यों खावे? हैं? पाड़ोसी रे तो कईं होणो ही नी सहीजे, जोईजे जको तो हैंग बंदे रे ही जोईजे। पर एड़ी सोच नी राखणी। जब दूसरों ने आप जणो दुख देणे री कोशिश करो और दूसरों ने रुलावणे री कोशिश करो, तो खुद रो आप जणो कठी पतो ही नी लागे। एक सेठ जी हा, जी। जको रे कने धन संपत्ति खूब ही, घणी धन संपत्ति ही। जी। अनाप धन संपत्ति भेळी कर ली। और आप जणो कोई गांव रो मिनख आ जावे तो उणने हेलो ही नी करे, न कोई माडे आ जावे तो उणने पाणी नी पावे। आहा। एन कोरी धन संपत्ति भेळी करण में सेठ जी लालची, हाँ। लागोड़ा। अब एक दिन री बात है। जी। एक 50 वर्ष रो बूढ़ो आदमी, हाँ। माथे कोई एक सामान री गठरी उसावड़ी। हाँ। दिन बदाण नी टाइम ही। एन उण लालची सेठ रे घर आगे आन बा गठरी नीसी नाखी। माथे धीमे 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 बूंदा बूंदी बरसात हो री। वा गठरी नीसी नाखी और सेठ जी दौड़न बारे आया। और सेठ जी देखियो कोई व्यापारी है। अब जगमाल सिंह जी रे देखो बढ़िया कोटी पहरुड़ी एन यूं लागे कोनी भाई कोई बड़ा बिजनेसमैन। भाई जगमाल सिंह जी तो बिजनेसमैन ही है, लेकिन यो एड़ो श्रृंगार कीड़ो जणो माड़ी लाग जावे बिजनेसमैन। तो जगमाल सिंह जी बा गठरी नीसी नाखी, सेठ जी बारे आन होमे जोयो न के मुंडे रे माथे मोटी मोटी दाढ़ी आयोड़ी, कपड़ा फाटोड़ा, हाथ रे मो लकड़ी लियोड़ी, एन सेठ जी झट दे तोणी पासा जावण ढूका। के वो तो व्यापारी कोनी कोनी, वो तो कोई गरीब भिखारी है, भिखारी। गरीब है। हाँ, यो करन सेठ जी जावण ढूका अन बाबे हेलो कियो के मान्यवर जी आप मोय जावो और मारे थोड़ो सो आप काम है। बोलो मारे कईं काम है? काम तो ओ है सा, मारे रात भर अठे रुकणो है, विश्राम करणो। उण समय में सेठ जी कहे, विश्राम करणो क्या? तो मारे वो घर है, कोई धर्मशाला कोनी, जको थे अठे विश्राम करो। कहे, आपरो घर है, मैं धर्मशाला नी कहूँ, एन आपरो घर है, एन आपरो मंदिर है, पर मैं आपरे एन मंदिर रे बारे चौखट माथे पड़्यो रहूँ, मारे तो खाली रात री रात बितावणी है। एन दिन उगते ही मैं मारे अठू मारे मते ही मार्ग जातो रहूँ, क्योंकि मैं बड़ी दूर हूँ बेवतो बेवतो आयो, एन एक तो मारे शरीर में एनर्जी भी नी है, मैं थाको हूँ। एन बूढ़ो आदमी हूँ, मारे कन थोड़ो भार है, जको रात भर मैं बारे चौखट माथे पड़्यो रहूँ और दन उगती मैं मारे अठू जातो रहूँ। सेठ जी कईं कह्यो, बारे तो पड़्या रहो, आ तो बात हासी है, पर आप बूढ़ा आदमी हो न मने भळे थारे वास्ते एक पहरेदार लगाणो पड़ी। मारे वास्ते पहरेदार लगाणो पड़ी? के हाँ बिल्कुल, आपरे वास्ते पहरेदार लगाणो पड़ी, कोनी रात रा कोई चोरी करन परा जावो तो। एन उण बूढ़े आदमी कह्यो, ना बाबा ना, एड़ो काम मैं नी करूं, पण मारे अठे थोरे अठे रात नी रहणो। मने सोर कह्यो, मैं कोई सोर थोड़ी हूँ। अरे मने तो आपरो शरणो चाहिए और रात भर मैं तो अठे विश्रामधारी बण बैठो रहूं। और मने सोर कहवो तो मारे अठे रात आज रुकणो अन को काल। काल। अब वो बूढ़ो आदमी जिणो आज बहुत बड़ो अनादर हो गयो। एन वो वा गठरी इतनी मोटी, बड़ी मुश्किल हूँ बा ऊंसान लेन आयो, बा नीसी नोकड़ी, आप जाणो इतनी दोरी उण ऊंसाई, उण सेठ हाथ तक नी राख्यो उण गठरी रे। एन वा गोंठ आप जाणो गोडा रे माथे लेनी है, छाती माथे ले, एन बड़ी दोरी घणी मशक्कत हूँ बा गोंठ है जको माथे ऊंसाई। माथे ऊंसाई। ऊंसान वो बूढ़ो आदमी ले गोंठड़ी हाथ में लकड़ी लीवड़ी माथे, झिम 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 बरसात बरे और भीगे जो गठरी भारी वे। एन बो है जको पग दोरा होरा आगा दिया पासा पड़्या, पण वो आपरे घरों हमें रवाना हो गयो। घरे जान आ दुख री बात किणे नी बताई। और घणो दुख किणे वे, घणो दुख इणे वे जको मिनख रो कदी बुरो नी सावे। सदैव मिनख रो भलो सावे, उणे हाथे अगर कोई विश्वासघात कर दे, उणी बात कोई नी राखे नी, जणे उणे बहुत बुरो लागे, भगवान, मैं जिंदगी रे मुई किणे बुरो नी कियो, और मारो मिनख है जको इतो बुरो कर रिया है, फिर भी वो भगवान ने ओळबो दे, मिनख ने ओळबो नी दे। वो घरे गयो, घरे जान भगवान ने कोसतो कोसतो गयो। एन भळे है जको मन रे मो कई प्रकार रा विचार भी आया कि भगवान कई करे, दुनिया रे मो मिनख क्यों एक प्रकार रा वे। धरती माथे मिनख घणा, मिनखों तणो हुगाळ। धरती माथे मिनख घणा, मिनखों तणो हुगाळ। अरे जिण मिनखों में मिनखपणो, उण मिनखों रो काळ। काळ। जिण मिनख रे मो मिनखपणो है, उण मिनखों रो तो काळ है। काळ। मिनख मिनख में आंतरो और मिनख मिनख में फेर। फेर। घणा मिनख है रती रती, न कोईक है हवा हेर। और कोईक है हवा हेर, यानी आप जाणो मिनख तो घणा ही है, पण हवा हेर काळजे आळा तो कम ही है। धरती माथे मिनख घणा, जाणे लोग व्यवहार, और पापी पशु समान है, संत पुरुष अवतार। संत पुरुष अवतार जका मुक्ति पासी, और पापी पड़सी नरक में मार जमों री खासी। इतरा फरक सगराम के सुण लीजो नर नार, अरे मिनख मिनख में आंतरो जाणे लोक व्यवहार। तो जाणे जको ने पतो है, घरे जान आपरे परिवार रे सदस्यों ने किणी बात नी बताई। एन बाबो घरे जान आपरे परभात घरे पूगा। अड़ने कई दिनों पछे री बात है, वे ही सेठ जी कठी आपरे व्यापार वास्ते बारे गेवड़ा। एन बारे गेवड़ा 2-3 साल पछे री बात। एन एक कने घोड़ो लिवड़ो न आपरे पासा नगरियों में आवता न अड़ने आंधी न बरसात जोरदार री आई। तूफान। तूफान आयो, न तूफान रे मो जको वो घोड़ो हो नी, वो घोड़ो सेठ जी ने नीसा परा नोख, एन तूफान रे मो फंटियो जको गयो। अब सेठ जी कने धन संपत्ति तो घणी ही, पण लिवड़ा न बैठा रे। अब घोड़ो कने हो कोनी, आ बरसात बरे जको आंखों ही नी खुले। सेठ जी तो थर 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 बरसात रे मो धूजे। एन सेठ जी रा पग धूजे, धूजे। अड़ने वो देखो एक दिन 3 साल पहला बूढ़ो सेठ जी रे घरे आगे गयो, निराश होन रवाना होयो। रवाना होयो। उण बूढ़े आदमी रो एक लड़को। अच्छा। वो लड़को जको उण बरसात रे मो कठे जंगल रे मो बारे गेवड़ो न आपरे झोंपड़ियों में जावतो। आवतो। एन बूढ़े रो घर ही कठे, उण जंगल रे मो हीज घर हो। वो लड़को जंगलों में जावतो न सेठ जी ने धूजता देख्या। एन जान सेठ जी रे जको हाथ पकड़ियो न कह्यो, सेठ जी, आप मासे एन इन जंगल रे मो इता दुखी, एन मारो अठे घर है, मारे झोंपड़ी में हालो कन। अब आप जाणो, हारोड़ो मिनख वे, उणने थोड़ो सारो वे तो, टेवो वे तो घणो ही वे। सेठ जी रो हाथ पकड़, एन वो आदमी आपरे घर लेन गयो। घर रे मो कुटिया ही और उण कुटिया रे मो ले जान बैठाया। घर रे मो जेड़ी सटाई ही, वा सटाई बिसावण ने दीनी। सेठ जी माथे बैठा अन सेठ जी रो यूं जीव रे मो नेसो होयो। एन मन रे मो लाख लाख दुआओं निकली और कहता तो क्यों रेवे। सेठ जी के, वाह रे वाह भाई, थारो भगवान भलो करे। भलो करे। और थे मने जको आसरो दियो। आसरो दियो। उण समय रे मो आदमी कह्यो, मारे तो आसरो कई दियो, मारो तो कर्तव्य बणे हो, और आप बहुत बड़ा दुखी हा, एन आपरो कोई सहारो नहीं हो, एन मारो फर्ज बणे कोई दुखियारे रो सहायता करने री। अब वो गयो जको आपरी माँ ने कह्यो, माँ, बकरी रो दूध कठे, ला जको मेहमानों ने पिला दो। पिला दो। घर रे मो एक ही बकरी ही और उण बकरी रो दूध ऊनो परो कर थोड़ी सी मो शक्कर मिला एन लान सेठ जी ने दियो। सेठ जी ने कह्यो, लो साहब दूध पियो। सेठ जी कह्यो, घर रे मो धीणो धापो केणो है? के धीणो धापो तो बीजो तो कई कोनी। घर रे मो एक बकरी है, तो थोरे वास्ते के दूध इतो ही जावे, एक जणो ही धापे इतो ही दूध आवे। और मारे पिताजी रो कहणो है कि घर रे मो कोई मेहमान आ जावे तो पहला मेहमान री खातरी करणी, घर रा भले ही भूखा हो जाओ। भूखा जाओ। उणने कोई परवाह नहीं, लेकिन पहला मेहमान री करणी एन पसे परिवार। पसे जको परिवार री करणी। और वो लड़के कह्यो, मेहमानो, म्हारे घरे एक कायदो है, घरे कोई मेहमान आवे नी, जको रे सेवा रे में दूध और पूत दोनों ने लगाया करे। और म्हारे अठे मारवाड़ रे में दूध पूत तो आप जणो मुख्य है। और म्हारे पिताजी आ ई बात मने सदैव केवे। हाँ, अब उण सेठ मन में विचार देख्यो, रे वाकई रे मो केड़ा मिनख है, भगवान रूपी मिनख है, देखो तो खरी। एन सेठ कह्यो, वाह रे वाह, आप जैड़ो तो भगवान ही नी है। जणा उण लड़के कह्यो, सेठ जी, आप मने भगवान रो दर्जो मत दो। म्हारे मो तो हाल तक मिनख रे ही गुण बराबर नहीं है। एन आप मने भगवान रो दर्जो कीकर दो? हूँ तो सेवक हूँ। सेवक हूँ मैं तो। जणो सेठ जी कह्यो, मानख रा गुण तो आपरे मो कूट कूट न भरियोड़ा है। भरियोड़ा। एन भगवान रो दर्जो दूं तो कोई कम नहीं है। पर सेठ जी रे मन रे मो एक चिंता। सेठ जी कह्यो, म्हारो घोड़ो है जको घोड़ो कठी गम गयो। हमें उण घोड़े री खोजना करणी, घोड़ो कठ मिली। एन उण समय में कह्यो, सेठ जी, होस मत करो थे, थे थोरे आराम हो जाओ। दिन उगी जड़े मैं थोरो घोड़े ने पासो लान अठ बांध देऊं, हाजिर कर देऊं। अब मेहमान तो हू गया, सेठ जी हू गया। एन वो बूढ़े आदमी रो लड़को रात रा गयो जको परभात रा घोड़े ने लान आपरे घर राखे बांध्यो। एन माँ ने कह्यो, माँ, घोड़े रे दोणो तो तैयार करनो पड़ी। एन घोड़े ने दोणो नी देवो तो पछे अपणे अतिथि सेवा बराबर नी वे। अब घोड़े ने दोणो सारिया जड़े परभात हुई, वो सेठ उठ ने बारे आयो। एन घोड़े री सेवा में लागोड़ा है। सेठ आन धन्यवाद दिया, वाह रे वाह, थाने खूब खूब धन्यवाद। वाकई में अतिथि सत्कार मैं पहली बार देख्यो। पर थोरे एड़ा पिताजी केड़ा है, उण पिताजी रे मने दर्शन तो कराओ। उण पिताजी ने मैं देखूं तो खरी, मैं उण पिताजी रा दर्शन तो करूं। अब उण सेठ कह्यो, आपरे पिताजी वा भगवान रूपी मूर्ति है, उण मूर्ति रा म्हारे दर्शन करना है। जणो उण लड़के कह्यो कि मैं म्हारे पिताजी ने कह न आऊं, बे अठे बारे आई तो आप है जको मिल जाजो। वो लड़को मो जान कह्यो, पिताजी, पिताजी। के हाँ बेटा बोल। राते आपणे घरे मेहमान आया, वे आपूं मिलना चावे। जणो पिताजी उणने कह्यो, मेहमानों ने जान कह दे, म्हारे पिताजी बारे आईजे कोनी, तबीयत ठीक है कोनी, बुखार बीजो आवे, बारे आवे जो है कोनी। आ बात करी, पिताजी ने तो बुखार आवतो कोनी। अब लड़को आपरे पिताजी ने ज्यादा सवाल पूछ नी सके हो, वो चुपचाप असंभित होन पाड़े ज खड़ो। उणने माँ ने देख ने पिताजी कह्यो, मैं थारी बात ने समझ गयो, थू बोलो बोलो उबो मतलब थू पूछणो चावे क्यों? क्यों रो कारण ओ है कि मैं बारे गयो तो अतिथि है अपणे, एन वो दिल रे माथे ठेस पूगी, थू थारे जान कह दे बुखार आवे, आईजे। वो लड़को बारे गयो, बारे जान कह्यो, मेहमानो, म्हारे पिताजी ने बुखार आवे, तो ठीक है कोनी, वे बारे आ नी सके। के नहीं, नहीं, मैं जाऊं परो तो मैं म्हारे पिताजी ने भले पूछ लूं। जान पिताजी ने कह्यो, बे तो मेहमान आपके मैं मिलना आऊं रो। जिद करे। जिद करे, थोने आणो पड़ी। तो भाई जिद करे तो हालो, बीजू तम कई। इयो कारण वे जको बूढ़ो आदमी उठ न बारे आयो। एन सेठ जी उण बूढ़े आदमी रे होमे देख्यो, बा 3 साल पहला री बात याद आई गई। बा 3 साल पहला री बात याद आई। आप जणो उण सेठ रे आंखों रे में पानी आयो। एन सेठ जी धड़ाक दी बूढ़े आदमी रे पगों रे में। हाँ। और उण बूढ़े आदमी कह्यो, अरे सेठ जी, म्हारे पगों में क्यों पड़्या? कह्यो, म्हारे जैड़ो मूर्ख इण संसार रे में कोई नहीं है। कोई नहीं। मैं धन संपत्ति तो भेळी करी, पण मैं ज्ञान भेळो नी कीनो। और मैं इतो मिनख रो अनादर कियो, और जिण मिनख रो मैं आज अनादर कियो, उण मिनख मने एक सहारो दियो। हाँ, उण सहारो दियो और मने भगवान करन म्हारो जको अतिथि सत्कार कियो। और मने जको आप माफ करो, तो भगवान माफ करे, नी तो मैं जिंदगी भर अशांत रहूं, मने भगवान ही माफ नी करे। उण बूढ़े आदमी कह्यो, आप तो अतिथि और घरे आवड़ो अतिथि भगवान रे बराबर होया करे। आज मैं आपने कई माफ कर सकूं, मैं तो माफ उण दिन ही कर दियो, कदी घरे आन मैं म्हारी टाबरों नी बात नी बताई। अणु बतो तो मैं कई कर सकूं। जणो उण आप जणो सेठ कह्यो, वाकई में आप धन्य हो, और मैं एक रात आपने सहारो नी दे सक्यो, और आप तो आप ही कह्यो कि बारे फुटपाथ रे माथे मैं पड़्यो रहूं, फिर भी मैं आपरी बात ने नी मानी और न आपरी बात ने मैं सुनी। लेकिन आप जैड़ा महापुरुष इण दुनिया रे मो जो म्हारे पूरी रात मने सहारो दियो और दूध और पूत दोनों म्हारे सेवा रे मो राख्या। राख्या। मैं जको सदा आपरो आभारी हूँ। आज रे बाद रे मोय जिंदगी रे मोय कोई मिनख रो मैं कदी अनादर नी करूं और जेड़ी होई जेड़े मैं दूसरे मिनख री सेवा करूं। सेवा करूं। और सेठ जी पासो आपरे नगरी रे मोय आयो, एन उण दिन बाद में सेठ जी कदी कंजूसपणो करणो बिल्कुल राख्यो ही नी। कदी कंजूसपणो उण सेठ जी राख्यो नी और सदैव दान पुण्य और आए गए रो आदर सत्कार कियो एन गरीब दीन दुखी री सेवा करण ढूक्या। तो दोस्तों, जिती वे जिती दूसरे री मदद करणी और आप दूसरे री मदद करने री सोचो, कोशिश करो तो भगवान अपनी मदद जरूर करे। जरूर करेला। दोस्तों, आपने बात केड़ी लागी, आप कमेंट करने जरूर बता दीजो। और चैनल माथे जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने कर दीजो सब्सक्राइब और हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल में सेट कर दीजो। पासा मिलांला फेर कोई बढ़िया बात रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। जय महादेव जी।